माँ के फोन आयर लख आओ तरी 4 दिन ला। ए जी हम खराब बनी। ना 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 तू तो बहुत अच्छा बरू। हम रउआ के खाना टाइम पर ना देवे नी। ना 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 तू हमरा के टाइम पर खाना बना के देवेलू। हम रउआ से झगड़ा करे नी। हाँ ना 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 तू हमरा से ना लड़ाई करेलू। हाँ तो ये सब बात रहा और माई पूछी हन तो कहे के बा काहे से कि माई रउआ 4 दिन रही हन अब बाकी दिन हम रहे। केकरा से बात करता हो? भाई से बात करता नहीं। भाई से मतलब यहाँ हमरा भूख लागल बा तू भाई से बतिया तू खाना निकाल के दो। ठीक बाबा वो बाद में बात करे मैं रख फोन। हम 1 घंटा बाद खाएं। अब तनी भूख कम हो गइल बा। केकर फोन होता दिखाई तो। अब भूख मर गए। डॉक्टर साहब हमरा सास के ना दिखाई देवेला ना सुनाई देवेला देखी ना का हो गइल बा। अच्छा ऐसन बात बा। बताई तो माता जी कितना उंगली बा? 4 गो बा। रो तो बोलत नहीं है कि ना दिखाई देता ना सुनाई देता। यहाँ के तो दिखाइयो देता सुनाइयो देता थे। तो हम काम करे नी तो इनकरा दिखाई काहे ना देवेला आ लोग हमर तारीफ करेला तो इनकरा सुनाई काहे ना देवेला। ए जी ये साड़ी खरीद दी ना बहुत अच्छा बा। अभी 1 महीना पहले तू साड़ी खरीद ले रहलू हा? मतलब तारा औरत लोग के दिमाग में खाली साड़िए चलेला और कुछ ना चले। हाँ चलेला गहना। हाँ साड़ी या गहना बस उतने चली दिमाग में उतने भर दिमागे होला और कुछ तो सोच नहीं कुछ सकत। रउआ कहीं चक्कर चलता हैं? कैसे? रउआ कहनी है नु कि कुछ और सोचा तो हमरा दिमाग में ही आवता। एगो काम करो जो साड़ी पसंद नहीं रहला मंगवा लो हम पैसा दे दे मंगवा लो। हम तो अपन बेटी के रउआ घरे बियाह करके ठगा गईनी। बियाह के बेरा रउआ कहनी कि बेटा हमार इंजीनियरिंग पढ़ले बा और जब से बियाह भइल बा तब से तो ई घरे में बैठल बारन कहीं नौकरी चौकरी करे जास त ना। एमे गलती हमार नहीं खे एमे राउर गलती बा। इंजीनियरिंग पढ़ रहे तो रउआ कैसे सोच लेनी कि नौकरियों करत हुई। जाना तानी हम आज तक केहू से ऊंचा आवाज में बात नहीं कैले और इहे संस्कार हम अपन बेटी के देले बानी। अच्छा ए हो चाय मिली? चाय पिए के मन करता। हाँ बुढ़ऊ तरा दिन रात चाय चाहिए अपन हाथ गोड़ चला के बना नहीं खा सकत। बेटी दामाद से बातों नहीं खन करे देत। दामाद जी हमने के बहुत शांत स्वभाव के बानी सन। हाँ वो तो हमरा लौकते बा। डॉक्टर साहब इनका नु कमजोरी के बीमारी बा और वो विचित्र बीमारी बा। जब ई ससुराल में रहेली तो 2-2 दिन पर ई बीमारी आ जाला लेकिन ई नैहर 2-2 महीना रहेली तो ई बीमारी ना आवेला। ये कमजोरी के ना कामचोरी की बीमारी है। कैसे ठीक हुई? एक एके गो उपाय बा कि रउओ अपना घर के काम में हाथ बटाएं। जान तरू माँ ई हमरा के हमेशा ताना मारत रहेली कि तहर माई तरह के का सिखैले बड़ी तरह तो कुछो ना आवेला। कुछ ना आवेला तो कहेम ना का। ई का कहा तनी समझिनी जी पूछी तक के हम का नहीं की सिखैले। काम से कैसे दे चुराए के बाई सिखैनी कैसे झगड़ा करे के बा इहो सिखैनी। अभी घर फोड़े के ट्रेनिंग तो जारी है बा। बस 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 अब ट्रेनिंग रउआ मत दीही। आज के बाद हम ताना ना मारे। मम्मी जी अब की बार हम नैहर जाएम राखी में। नैहर का करे जेबू? नैहर जाए में ढेर खर्चा लगेला। यही जब भाई के बोला लो राखी बांध दी हो। वैसे भी बेटी आवती है हमार अब के राखी में तो ओकर सेवा सत्कार के करी। अच्छा बाबूनी के फोन आता। हाँ हेलो। हाँ माई ए बेर राखी में हम ना आ पाएम। काहे? हमर सास कहली अनु कि नैहर का जइबू बेकार में
खर्चा बच जाए आवे में, और ऊपर से हमार बेटियों आवतिया तो जाए के कोई जरूरत नहीं खे। कैसा निर्दयी बुढ़िया बिया रे, जब हमार बेटी आवे के रहेले तो कुछ ना कुछ अड़चन लगा देवेले। ठीक बा माई, रोको तनी। बबुओ, हमरा एगो पंडित जी मिलल रहन, तू हमरा के बतौलन नु कि अगर तोर भाई राखी में तोरा के चांदी के पायल गिफ्ट कर दिनू तो ओकर किस्मत खुल जाई, अमीर हो जाइब। अरे दीदी, हमरो के एगो पंडित जी कहले रहलन कि अगर ई राखी में तोर बहिन तोरा के सोना के राखी बांधी तो ते अमीर हो जाइबे आ तोर किस्मत बदल जाए। ना ना, ढेर अंधविश्वास में ना पड़े के चाहिए। आइ रलिया हमरा के बबुओ, ए बेर राखी में हमरा के का गिफ्ट देबे? अरे दीदी, ते बोल ना तोरा का चाही, तोर भाई किन के दिनू? तो हमरा आईफोन चाहिए। इस रूट की सभी लाइनें व्यस्त हैं, कृपया रक्षाबंधन बाद संपर्क करें। टिंग टोंग। हेलो, हम तो रउआ से बियाह करके फंस गईनी, एक नंबर के निकम्मा निठल्ला बानी। जब ना कुछ करे के रहे तो काहे हमरा से बियाह गईनी? हाँ तो हम तरह से बियाह कर ले, बेचैन ना रही। तोहरे बाबूजी आए रहलन कि हमरा बेटी से बियाह कर ली लो। औकात तो रहे ना कुछ खरीद के देवे के, आ गइलन बियाह करे मुंह उठा के। औकात पर मत जा, ना तो हम औकात दिखा देम सब लोग के। हम रउआ साथे अब 1 मिनट ना रहे। हम तेरा साथे 1 सेकंड ना रहे, 1 सेकंड। जाई नहीं है से काहे ना हमरा माथा पर मुंह धरे लो, बियाह कर लेलो। तो भागा ना तू। माई, अब मजा आई, अब नु भईवा बोलले बा इनका के। कुछ देर बाद हमरा के माफ कर दो, हम तेरा के बहुत बोल देनी हम। हमरा के छोड़ के मत जा तू, हम तेरा से बहुत प्यार करेनी। आ गई नु लाइन पर, ओ बेर से लड़त रहनी। हां, माफ कर दो। होई देख बबुनी, ई तो जोरू के गुलाम हो गइल बा, ई तो कर जोड़ के माफी मांगोता। अपने सिक्का खोटा बा तो दूसरा के क्या कहबू?